नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण श्रवण करणार आहोत श्री दत्त बावनी मराठीमध्ये जय योगीश्वर दत्त दयाळ तूच एक जगती प्रतिपाळ अत्र न सुनये करुनिनिमित्त प्रगटसी जगतास्तव निश्चित ब्रह्माच्युतशङ्कर अवतार शरणाङ्गतसि तु आधार अन्तर्यामि ब्रह्मस्वरूप बाह्यगुरुनररूप सुरूप काखी अन्नपूर्णाझोळि शान्तिकमण्डलुकरकमळि कुठे षड्भुचा कोठे चार अनन्त बाहु तु निर्धार आलोचरी बाल दिगम्बरा उठ जाई प्राण ऐकुनि अर्जुन भक्ति झाला तू साक्षात् दिधली रिद्धि सिद्धि अपार अन्तिमहापद मोक्षसारु आज विलम्ब तुजविणमजला नालम्ब विष्णुशर्म द्विजतारुण्य श्राद्धीजेविलप्रेमया जम्भे देवात्रासविले कृपामृते त्वाः सविले, सविले पसरि मायादिति सुतमूर्त इन्द्राकरविवधिलातुर्त एसी लीलाजीजीशर्व केली केसी सर्व गेयी सुतार्थिनां केला त्या ते तु निष्कां बोधियलयदुपरशूरां साध्यदेव प्रह्लाद अकाम् एसि हि तव कृपा का कान ऐकसी माझी साद् धाव अनन्ता पाहिन न अन्त न करि मदज शिशुचा अन्त पाहुन द्विजपत्नी कृतस्नेह जाला सुततु निसन्देह स्मर्तु गामी दयाळ जडमूडरजका द्विज तारियला ब्राह्मण ब्राह्मणश्रेष्ठी उद्धरिला सहाय काना दे अजरा प्रसन्न नयने देख जरा वृक्ष शुष्क तू पल्लविला उदास मज विषय झाला वंद्या श्रीची सुत स्वप्ने फळली झाली गृहरत्ने निरसुनि विप्रतनुसे कोड पुरवीत्याचा मणिसे कोड दोहविली विली वंद्या महिषी ब्राह्मण दारिद्र्या हरसि घेडा भक्षुणि प्रसन्न शेम दिदला सुवर्णघटसप्रेम ब्राह्मणश्रीसा केला सजीव जीवतु आधार पिशाच्च पीडा केली दूर विप्रपुत्र उठवीलाशूर, विलाशूर हस्ते विप्रमदास हरुणि रक्षिले तन्तुक तन्तुकभक्ता क्षणत एक दर्शन दिधले एकत्र वेळी अष्टस्वरूप पुनू तोषविले निज भक्त सुजात दाखौनी प्रचिती साक्षात् हरला कोड, समता ममता तुजला गोड लीला दिगंबरा शिरा तारिला गणिकाव्याद् पशुपक्षी तुज देति साध अधमातारक तव शुभनां गाता किति न होति काम आधि व्याधि गर्व टति भावे भजता सर्व मुठमन्त्र न च लागे जाण् पावे नरस्मरणे निर्वाण डाकिणशाकिण महिषासुर जिन्द जिन्दसुर् पळति मुष्टि औडूनि धूनप्रार्थना परिसोनि धूप धूपगायिली नेमे दत्त बावनी जो प्रेमे साधे त्याला इह परलोक मनितया चा उरे न शोक राहिल दासी परि दैन्य आपदा दुरी, नेमे बावन गुरुवारी प्रेमे बावन पाठ बावनपाठकरी यथावकाशे स्मरी सुधी, यमना दंडे त्यास कधी अनेकरूपी हासभङ्ग भजता माया मायारङ्ग सहस्रनामे दत्त दिगंबर अन्ति एक वन्दनतुसला वारं वार हे तव निर्धार थकलावर्णनकर्ता शेष कोणरङ्कमी बहु कृतवेश अनुभुवतृप्तिसे उद्धार ऐ कुनि हसताखाइलमार् तपसि तत्त्वमसिहादेव बोला जय जय श्री गुरुदेव, बोला जय जय श्री गुरुदेव, श्रीगुरुदेव श्री गुरुदेव दत्त दत्त दयाळ तूच एक जगती प्रतिपाळ अत्र न सुनये निमित्त, प्रगटसि जगतास्तव निच्छित शंकर अवतार, शरणाङ्गतसि तु आधार अन्तर्यामि ब्रह्मस्वरूप ह्य गुरुनरूप सुरू काखी अन्नपूर्णी शान्ति कमण्डलुकर कमली कुठे षड्भुचा कोठे चार अनन्त बाहु तु निर्धार आलोचरी बाल जाण दिगम्बरा उठ जाई प्राण ऐकुनि अर्जुन भक्ति साथ, प्रसन्न प्रसन्नजाला तु साक्षात् रिद्धि सिद्धि अपार अन्तिमः पदमोक्षसारलाका तु शर्म तुजविणमजला नालम्ब विष्णुशर्म द्विजतारुण्य श्राद्धीजेविलप्रेमया जम्भे देवात्रासविले कृपामृते त्वा हासविले पसरि मायादितिसुतमूर्त शर्व, एसि के लीलाजीजीशर्व केसी सर्व गेयी आयुसुतार्थिनां केला तू ते तु निष्कां बोधियलयदूपरशूराम् साध्यदेव प्रह्लाद अकाम् एसि हि तव कृपा अगाद कान ऐकसी माजी माझी साध धाव अनन्ता पाहि न अन्त न शिशुचा अन्त पत्नी द्विजपत्नी कृतस्नेह जाला सुततो निसन्देह स्मर्तु गामी कृपाळ, जडमुड का तारी दयाळ तारी अला, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धरिला सहायकाना दे अजरा प्रसन्न नयने जरा वृक्ष शुष्क तू पल्लविला उदासमजविषयी झाला वंद्या श्रीची सुतस्वप्ने झाली गृहरत्ने निरसुनिविप्रतनूचे कोड पुरवीत्या मनीचे कोड वंद्या महिषी ब्राह्मण दारिद्र्या हरसि घेडा भक्षुणि प्रसन्न शेम दिदला सुवर्णघटसप्रेम ब्राह्मणश्रीचा मृतभ्रतात् जीवतु आधार पिशाच्च पीडा केली दूर विप्रपुत्र उटविला शूर हस्ते विप्रमदास हरुनी रक्षिले त्रिविक्रमास भक्ता क्षणात एक दर्शन दिधले शैलिनेक एकत्र वेळी अष्टस्वरूप जाला अससी पुन्ना अरु तोषविले निज भक्त सुजात दाखवनी प्रचिती साक्षात हरला यवन नृपाचा कोड समता ममता तुझला गोड राम कनैया रूप धरा केल्या लीला दिगंबरा शिरा तारिल्या गणिकाव्यात पशुपक्षी तु जेति साध अधमातारक तव शुभनां गाता किति न होति काम् आधि व्याधि उपाधिगर्वर्ति भावे भजता सर्व मुठमन्त्र न च लागे जाण् पावे नरस्मरणे निर्वाण शाकिण महिषासुर भूते पिशाच्चे जिन्दअसुर मुष्टी मुष्टि आवळूनि प्रार्थना परिसोनी धूप धूपगायिली नेमे दत्त पावनि जो प्रेमे साधे त्याला इह परलोक मनी चा उरेन शोक राहिल दासी परी, दैन्य आपदा दुरी, नेमे बावन गुरुवारी प्रेमे बावन पाठ करी, यथावकाशे स्मरी सुधी, स्मरि अनेक रूपी अनेकरूपी अभंग भजता नडिन माया रङ्ग सहस्रनामेवेषनेक् दत्तदिगम्बर अन्ति एक वन्दनतुजला वारं वार वेदश्वासहे तव निर्धार थकलावर्णन कर्ताशेष कोणरङ्कमी बहु कृतवेश अनुभुवतृप्ति उद्धार, ऐकुनि हसता खाइलमार् तपसि तत्त्वमसिहा देव बोला जय जय गुरुदेव बोला जय जय श्रीगुरुदेव चिंतन श्री गुरुदेव दत्त, दत्त दयाल। तूच एक जगती प्रतिपाल। अत्र न सुनये निमित्त। प्रगटसि जगतास्तव निक्षित ब्रह्माच्युतशङ्कर अवतार शरणाङ्गतसि तु आधार अन्तर्यामि ब्रह्मस्वरूप बाह्यगुरुनररूपसुरूप काखी अन्नपूर्णाझोळि शान्तिकमण्डलुकरकमळि कुठे षड्भुचा कोठे चार निर्धार, चरणे बाळ बाल दिगम्बरा उठ जाई प्राण ऐकुनि अर्जुन भक्ति साथ, झाला तू साक्षात् दिधली रिद्धि सिद्धि अपार अन्तिमहापद मोक्षसारु आज विलम्ब तुजविणमजला नालम्ब विष्णुशर्म द्विजतारुण्य श्राद्धीजेविलप्रेमया जम्भे त्रासविले कृपामृते त्वा हा सविले, सविले पसरि मायादिति सुतमूर्त इन्द्राकरविवधिलातुर्त एसी जी जी शर्व केली केसी सर्व गेयी आयुसुतार्थिनां केला त्या ते तु निष्कां बोधियलयदूपरशूरां साध्यदेव प्रह्लाद अकाम् एसि हि तव कृपा अगात् कान ऐकसी माझी साद् धाव अनन्ता पाहि न अन्त न करि मदज शिशुचा अन्त पाहुन द्विजपत्नी कृतस्नेह जाला सुततु निसन्देह स्मर्तु गामी दयाळ जडमूडरजका द्विज तारियला ब्राह्मण ब्राह्मणश्रेष्ठी उद्धरिला सहायकाना दे अजरा प्रसन्ननयने देख जरा वृक्ष शुष्क तू पल्लविला उदास मजविषयी झाला वंद्या श्रीची सुतस्वप्ने फळली झाली गृहरत्ने निरसुनि विप्रतनुचे कोड पुरवीत्याचा मणिचे कोड दोहविली वंद्या महिशी ब्राह्मण दारिद्र्या हरसि गेडा भक्षुणि प्रसन्न शेम दिधला सुवर्णघटसप्रेम ब्राह्मणश्रीसा केला सजीव जीवतु आधार पिशाच्च पीडा केली दूर विप्रपुत्र उठवीलाशूर, विलाशूर हस्ते विप्रमदास हरुनी रक्षिले तन्तुक तन्तुकभक्ता क्षणत एक दर्शन दिधले शैलीनेक एकत्र वेळी अष्टस्वरूप पुनू तोषविले निज भक्त सुजात दाखौनि प्रचिती साक्षात् हरला कोड, समता ममता तुजला केल्या लीला रूपलादिगम्बरा शिरा तारिला गणिकाव्याद् पशुपक्षी तुज देति साध तारक तव शुभना गाता कति न होति काम आधि व्याधि गर्व तति भावे भजता सर्व मुठमन्त्र न च लागे जाण् पावे नरस्मरणे निर्वाण शाकिण महिषासुर भूते पिशाच्चे जिन्दसुर् पळति मुष्टि दून प्रार्थना परिसोनि करुनी धूपगायिली नेमे दत्त बावनी जो प्रेमे साधे त्याला इह परलोक मनितया उरेन शोक, राहिल सिद्धी दासी परि दैन्य आपदा दुरी, नेमे बावन गुरुवारी प्रेमे बावन पाठ पाठकरी यथावकाशे स्मरी सुधी, यमनादण्डेत्यासकधी अनेकरूपी हासभङ्ग भजता नडिन मायारङ्ग सहस्रनामे वेशनेक, अनेक दत्तदिगम्बर अन्ति एक वन्दनतुजला वारं वार वेदश्वास हे तव निर्धार थकलावर्णनकर्ता शेष कोणरङ्कमी बहु कृतवेश अनुभुवतृप्तिसे उद्धार ऐ हसता तपसी हसताखाइलमार् तपसि तत्त्वमसिहादेव बोला जय जय श्री गुरुदेव, बोला जय जय श्री गुरुदेव, श्रीगुरुदेव श्री गुरुदेव दत्त दत्त दयाळ तूच एक जगती प्रतिपाळ अत्र न सुनये निमित्त, प्रगटसि जगतास्तव निच्छित शंकर अवतार, शरणाङ्गतसि तु आधार अन्तर्यामि ब्रह्मस्वरूप ह्य गुरु अन्नपूर्णा अन्नपूर्णी शान्ति कमण्डलुकर कमली कुठे षड्भुचा कोठे चार अनन्त बाहु तु निर्धार आलो बाळ बाल दिगम्बरा उठ जाई प्राण ऐकुनि अर्जुन भक्ति साथ, प्रसन्न प्रसन्नसाला तु साक्षात् रिद्धि सिद्धि अपार अन्ति महापद सार। केला तु मचला ना अन्तिमः विष्णु शर्म तुजविणमजला नालम्ब विष्णुशर्म द्विजतारुण्य श्राद्धीजेविलप्रेमया जम्भे देवात्रासविले कृपामृते त्वा हासविले पसरि मायादिति सुतमूर्त इन्द्राकरविवधिलातुर्त एसि लीलाजीजीशर्व केसी ली के सर्व गेयी आयुसुतार्थिनां केला त्या ते तु निष्कां बोधियलयदुपरशूराम् देव प्रद अकाम ऐसी हि तव कृपा अगाद ऐकसी माझी साध धाव अनंता पाहि अंत न करी शिशुचा अंत पाहुन द्विजपत्नी स्नेह जाला सुत तो निसंदेह मरतू गामी कलितार कृपाळ, रज का तारी दयाळ पोटशुळी द्विज अला, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धरिला सहायकाना दे अजरा प्रसन्न नयने देखजरा शुष्क तू पल्लविला उदासमजविषयी झाला वंद्या श्रीची सुतस्वप्ने झाली गृहरत्ने निरसुनि विप्रतनुचे कोड पुरवी मनीचे कोड, दोह विली वंद्या महिषी ब्राह्मण दारिद्र्या हरसि गेडा भक्षुणि प्रसन्न शेम प्रेम ब्राह्मण श्रीचा मृतभ्रतार किला तु आधार पिशाच्च पीडा केली दूर विप्रपुत्र उशूर हस्ते विप्रमदास हरुनी रक्षिले त्रिविक्रमास भक्ता क्षणात एक दर्शन दिधले शैलिनेक एकत्र वेळी अष्टस्वरूप जाला ी पुन्ू तोषविले निज सुजात, दाखौनी प्रचिति साक्षात् हरला यवनृपा कोड समता ममता तुजला गोड राम रूप केल्या लीला दिगम्बरा शिरा गणिका गणिकाव्यात् पशुपक्षी तु जदेति साध अधमातारक तव शुभनां गाता किति न होति काम् आधि व्याधि उपाधिगर्वती भावे भजता सर्व मुठमन्त्र न च लागे जाण् पावे नरस्मरणे निर्वाण शाकिण महिषासुर भूते पिशाच्चे जिन्दअसुर मुष्टी मुष्टि आवळूनि प्रार्थना परिसोनी करुनी धूपगायली नेमे बावनी जो प्रेमे साधे त्याला इह परलोक मनया उरेन शोक, राहिल सिद्धि दासी परी, दैन्य आपदा दुरी, नेमे बावन गुरुवारी प्रेमे बावन पाठ करी, यथावकाशे त्यास कधी अनेक रूपी हाच अभंग भजता नडिन मायारङ्ग सहस्रनामेवेषने दिगम्बर अन्ति एक वन्दनतु तुजला वार वेदश्वासहे तव निर्धार थकला वर्णन कर्ताशेष कोणरङ्कमि बहु कृतवेश उद्धार ऐकुनि कुनि हसता खाइलमार तपसि देव बोला जय जय गुरुदेव बोला जय जय श्रीगुरुदेव चिंतन श्री गुरुदेव दत्त, दत्त दयाळ तूच एक जगती प्रतिपाळ अत्र न सुनये निमित्त प्रगतसि जगतास्तव निक्षित ब्रह्माच्युतशङ्कर अवतार शरणाङ्गतसि तु आधार अन्तर्यामि ब्रह्मस्वरूप बाह्यगुरुनररूप सुरूप काखी अन्नपूर्णाझोळि शान्तिकमण्डलुकरकमळि कुठे षड्भुचा कोठे चार अनन्तबाहु तु निर्धार आलोचरी बाल दिगम्बरा उठ जाई प्राण ऐकुनि अर्जुन भक्ति साथ। झाला तु साक्षात् दिधली रिद्धि सिद्धि अपार अन्तिमहापद मोक्षसारु आज विलम्ब तुजविणमजला नालम्ब विष्णुशर्म द्विजतारुण्य श्राद्धीजेविलप्रेमया जम्भे देवात्रासविले कृपामृते त्वाः सविले, सविले। मायादिति सुतमूर्त इन्द्राकरविवधिलातुर्त एसी लीला जी जी शर्व केली केसी सर्व गेयी आयुसुतार्थिनां केला त्या ते तु निष्कां बोधियलयदुपरशूरां साध्यदेव प्रह्लाद अकाम् ऐसी हि तव कृपा अगाद, कान ऐकसी माझी साद् धाव अनन्ता पाहि न अन्त न शिशुचा अन्त पाहुन द्विजपत्नी कृतस्नेह जाला सुततु निसन्देह स्मर्तु गामी दयाळ जडमूडरजका द्विज तारियला ब्राह्मण ब्राह्मणश्रेष्ठी उद्धरिला सहाय काना दे अजरा प्रसन्न प्रसन्यने झाला वंद्या पल्लविषयी सुत स्वप्ने सुतस्वप्ने फलली गृहरत्ने निरसुनि विप्रतनूचे कोड पुरवि मनीचे कोड दोहविली वंद्या महिषी ब्राह्मण दारिद्र्या हरसि गेवडा भक्षुणि प्रसन्न शेम दिधला सुवर्णघटसप्रेम ब्राह्मणश्रीसा मृतभ्रतार स जीवतु आधार पिशाच्च पीडा केली दूर विप्रपुत्र उठवीलाशूर, विलाशूर अन्त्यजहस्ते विप्रमदास हरुनी रक्षिले तन्तुक तन्तुकभक्ता क्षणत एक दर्शन दिधले शैलिनेक एकत्र वेळी अष्टस्वरूप पुनू तोषविले निज भक्त सुजात दाखौनि प्रचिती साक्षात् हरला कोड। समता ममता तुजला केल्या लीला दिगंबरा, शिरा तारिला गणिकाव्याद् पशुपक्षी तुज देति साध अधमातारक तव शुभनां गाता किति न होति काम आधि व्याधि गर्व, तति भावे भजता सर्व मुठमन्त्र न च लागे जाण् पावे नरस्मरणे निर्वाण्डाकिणशाकिण महिषासुर जिन्द जिन्दसुर् पति मुष्टि आूनि प्रार्थना परिसोनि करुनी धूपगायिली नेमे दत्त बावनी जो प्रेमे साधे त्याला इह परलोक मनितया उरेन उरे न शोक राहिल दासी परि दैन्य आपदा दुरी, नेमे बावन गुरुवारी प्रेमे बावन पाठ बावनपाठकरी यथावकाशे स्मरी सुधी, यमना दंडे त्यास कधी अनेकरूपी हासभङ्ग भजता नडिन मायारङ्ग सहस्रनामे दत्त दिगंबर अन्ति एक वन्दनतुसला वारं वार हे तव निर्धार थकलावर्णनकर्ता शेष कोणरङ्कमी बहु कृतवेश अनुभुवतृप्तिसे उद्धार ऐ हसता तपसी हसताखाइलमार् तपसि तत्त्वमसिहादेव बोला जय जय श्री गुरुदेव, बोला जय जय श्री गुरुदेव, श्रीगुरुदेव श्री गुरुदेव दत्त